आज का इतना ही बहुत है। दुखी होगी, पसीना आवा के? हाँ भाई, आज की बस इतनी ही। दुखी हो ली, घर ने चाल, आसंग कोन्या मेरी। फिर तो बेबे, मैं जो सोचूं था ना, मुश्किल ए बात बनेगी। भूल जाऊं तो उन सपन्यां ने जो बेबे मन्ने तेरे में देखे थे। और चाचे ताऊआं ते मुंह लुकावांगे, सिर के ऊपर एक बात छाया बच रही है, मार के थप्पड़ उसने भी खोस लेंगे। कोई बात नहीं बेबे, जो कर्मां में लिख राख्या है, वो भुगतना पड़ेगा। आजा, चाल चालां घर ने। 7 साल की थी ना तू, जब भाजदी देखी थी और सोचा था कि इस घर की दुख दुविधा, मजबूरी तू दूर कर सके है। फिर बेबे, आज तन्ने भी गोड्डे तोड़ दिए, अपने भी अर उन सपन्यां के भी जो मन्ने देखे थे, अर घरां बैठी उस माँ के भी। ये जवाब क्यों ना देंदी तमन्ना? रुक जा मेरी बुआ, रुक जा। आए बेबे, तू प्रैक्टिस करदी करदी बोर कोनी होई, लेकिन तेरा भाई उरे बैठा बैठा बोर जरूर हो लिया। सारी प्रैक्टिस आज ए करेगी के? घंटा पहला तो बेबे तू झगूड़ बगा रही थी, अरे इब एकदम तै के हो गया, तू रुकणे कोन लाग रही? भाई, इब तक तो मैं लड़ा थी नौकरी खातर, लेकिन इब मैं लड़ू हूँ अपने सपने खातर। अर फिर बावली, सारी लड़ाई आज ए लड़ेगी के? काल के लड़ेगी फिर तू? न्यू कहा करें, कोई भी इंसान एक दिन की लड़ाई तै सिकंदर कोई ना बनदा, लगातार अभ्यास करना पड़ेगा बेबे। आजा, घरां चालेंगे बे। भाई, एक राउंड और मार आऊँ हूँ, बॉडी एकदम तो ठंडी हो जाएगी तो फिर दुखेगी। मैं पैदल पैदल जा आऊँ हूँ। तो एक काम कर ले फिर, पूरा ग्राउंड के बाहर को चक्कर काटने जरूरी है के? घर भी अपना भतेरी दूर सै, मैं साइकिल पर चालूं हूँ और तू पैदल पैदल हो ले। तू साइकिल पे और मैं पैदल, अपने पे कोनी चाल्या जा न्यू, चाहे 10 चक्कर और मरवा ले। बेबे, मैं नू कर लूंगा, उस साइकिल ने पाछा ही ले जाऊंगा, तू मेरी गेल्या चाल पैदल पैदल। ये तो ठीक सै। हाँ, नू ठीक है। आजा। सूट में प्रैक्टिस, कोई ना कोई गोड्डा लज के ना, ऐसा मुंह लगेगा, सात जन्म में प्रैक्टिस कोन करोगे। आजा भाई, अरे भाई आजा, इसा का ही मुंह तोड़ना है आपां ने। आजा। इस गाम का भी कति नाश जाण नै हो रह्या सै। के हो गया, तू किसने चिंगरा दी? मैं किसने चिंगरा दी? वा प्रेम आली छोरी कोनी के, ताऊ आली, ग्राउंड में जाण लागी वा। अरे जाए जाएगी, देश जाओ है ग्राउंड में, आप पता कार के बैठ जाएगी, अंडेरू हो रही है। गाम राम में बेइज्जती हो सै, समझ में कोनी आंदी के? अरे तो उनकी हो है बेइज्जती, अक अपनी हो सै, आप बैठ जाएंगे। न्यू कह्या करे, गाम में जो बेटी होया करे ना, वा अपनी ही होया करे, पर ना, आप तो मान रहे कोनी इस बात ने। एक बात बताऊं, आजकल किसे ताईं अच्छी भूंडी कहण का कोई धर्म कोन रह्या। जब ठोकर लागेगी ना, जब आप निचलाई बैठ जाएगी। या बात तो ठीक कहो श्याणा आप, लेकिन वो गोली लागण दे, आपां ने के करना सै। पर एक बात बताऊं, कामयाब हो गए ना अगर उनके बालक, तो उनके पर लिकड़ आवेंगे। ये तो गरीबी में सड़न के सैं न्यारे। तू के सोचे है, कामयाब होना इतना आसान सै के? वा न्यू सोचे है, ग्राउंड में दौड़ कर ली और थोड़ी बहुत पढ़ लिख ली तो मैं नौकरी लाग जाएंगी। आजकल पैसे दिए भी कोनी नौकरी। शुक्र है भगवान ने रपिये कोन दिए, ना तो अंबर में होले कर देवें वे। मेरे तो एक बात समझ में ना आ रही, खाण ताईं के दाणे उन धोरै सैं नहीं, अर सपने देखे हैं बड़े बड़े। ठीक सै फिर, सपने तो देख लेण दे, वे तो सो के देखणे सैं, पर ये तो खुली आंखां देखण लाग रहे सैं। हाँ, सही बात सै, सपने देखण के पैसे लागै हैं। हाँ, ये तो सबका हक सै। ये तो मुंगेरी लाल के हसीन सपने देखे हैं। पड़े रहेंगे, आपां ने के करना है। ठीक सै, आप गए थे के खेत कानी? गया था मैं तो, पाणी भरया है, नहीं बरस्या लगातार कितने दिन। और राम ने भी कती चाले पाड़ राखे सैं, मैं कहूं रोक दे इसने, क्यों नाश करण लाग रहा दुनिया का। अपने रोक के थोड़े रुकेगा यार, टेम आओगा जब आप रुकेगा। अपना बाजरा खराब होना था, एक कोणे में बोल्या हो, ये बरसो से रुको। ठाडा नुकसान हो गया यो तो इबकी बार। अरे सब का हो रहा है, के म्हारा एकला का हो रहा है? दुनिया के तो आग लागण दे, आपां तो अपनी सोचांगे ने। अरे तो आपां भी दुनिया में ही सां, आपां दुनिया तै बाहर कोनी। ठीक सै, आपकी बात मेरे ना पल्ले पड़ती, रोटी घाल के ल्या दूं? डट जा थोड़ी देर। एक बात तो सही है माँ, ये लोग भी है ना, किमे किमे बात बनाई जा हैं। के बात बना दी? छोरी ने ग्राउंड में भेजण लाग गे, और उछल कूद करे है, दौड़ मारे सै, लगावेंगे इसने लेफ्टिनेंट, या बोले कितने ने जाए जुड़ावन है। बेटा, जब गाम के तकरार करे है, तो नाट जावांगे बेबे ने, जाण की टाल कर देगी ग्राउंड में, और के कर सकां हां। बढ़िया है, कर दो। लोग जुकर कहो ना, नू चाली जाइयो, बढ़िया काम हो जाएगा। और के करां तो बेटा? इस हवेली में कबूतर उड़न लाग रहे ना, ये सारी उम्र उड़ेंगे। क्यों? मैं तो रह गया गरीब का गरीब, किते नौकरी मैं लाग सकदा ना, किमे अपना हिला बराबर में और ना, जमीन साइलन ने कब्जा करी बैठे, ढूंढ का चुगरदन ला दी ताले। सही कहो या बात तो भाई। ये छोरी ने खूब मेहनत कर रखी है, लाग जाएगी ना तो बढ़िया हो जाएगा माँ। फिर बेटा, गांव समाज में तो रहना है, लुगाई बोली मार देगी, उनका तो मुंह आगे मैदान पड़्या है, बाड़ थोड़ी कर रखी है किमे लिकड़ जा मुंह में तै। मेरे एक बात समझ कोनी आण ला रही बे माँ, इस तरह बेशरम माणसां खातर है, हमें अपनी कामयाबी का रास्ता क्यों रोकां? छोरी ठीक काम करण लाग रही है, और तू देखिए, इनने जवाब अपने आप मिल जाएगा। भाई, एक गाड़ी तो किताब ल्या के राखी है, अलमारी भरी सै। मन्ने तो न्यू लागे या किताबां ने पढ़ पढ़ के पागल और होगी, फिर उसका इलाज करवाना पड़ेगा। तो फिर बे माँ, कामयाबी के जमा ऊपर ही पड़ी है, बहुत पापड़ पेलने पड़े हैं। देखी जाएगी भाई, तेरी माँ ने तो पापड़ ए पेले हैं। जिस दिन का तेरा बाबू मरया है ना, मेरे तो दोनों कांध्या पर जुआ धरया है। काला बळद की ढाल लाग रही हूँ मैं तो। न्यू चाहूँ हूँ, तम कामयाब हो जाओ, मन्ने सुख का सांस आ जाएगा, मन्ने भी बैठ के न खाट पर टूक मिल जाएगा बेटा। फिर जिद्दे तो कहूँ हूँ मैं, क्यों गांव समाज आले की सुनो हो? अरे इब्बे तो देखिए तू, के किताब किताब बन रहो है तू। इस छोरी खातर लोअर टी शर्ट भी आवेंगे, और किमे खाण पीण का सामान भी लेना पड़ेगा। ओ भाई, लोअर टी शर्ट क्यां खातर है? सूट सलवार पहरण लाग रही रे। छोरी उड़े रेस मारे है ना, उलझ के पड़ जा है, और कदे आच्छा मुंह लग गया ना तो दिक्कत हो जाएगी। अर दुनिया मुंह बनावेगी वा किसी की, हैं? इब या पजामे कुर्ते और पहरण लागी, इब इसने छोरा बनावेंगे। ये एक बात बता दे बे माँ मेरे ती तू, ये लोग समाज अपना घर में किसी चीज की जरूरत हो दे के जा, उधारा कोन दे? दे के तो कोन जा बेटा, उधारा भी कोन देवे। एक बात बताऊं? काम मिल जाए, ऐसा करां। हाँ। इस जगत में आज के टाइम में जिसके धोरे पीसा है ना और वो कामयाब है, तो वो अपने आप जवाब देंदा रहे सबने, और सारे उसकी गेल गेल लगे रहे, चाहे किसा ए माणस हो, और अच्छा बना रहिए कितना है तू, लेकिन तेरे गोज में धेला नहीं होगा ना, और बाहर किते दो पायां जगह नहीं होगी, तेरी कोई इज्जत कोई नहीं। या तो सही कहो बेटा। हमने ठेका ले रखा है समाज का, धर्म निरपेक्ष निभावां हमें। फिर मैं कौन सा कुआं में पड़ूं भाई? कौन सा कुआं में कोन पड़ना? छोरी ठीक चाल रही है अपने, और मैं छोरी ने कामयाब करके छोड़ूंगा। बेटा, मैं तो एक बात कहूँ हाथ जोड़ के, थम बाहण भाई ने मेरी नाड़ नीची ना करवा दियो बस। नहीं तो तड़कै न्यू कह देंगे, बाप का तो साया सिर पर था कोनी, रांड लुगाई सै, अपने टाबरां की नात काट राखी सै। माँ, मैं भी न्यू सोचूं हूँ कि म्हारा खुद का घर हो, हमें खुद अपने आजादी तै सांस ले सकां। अरे दूसरे के हिसाब तै चालना पड़ रहा है। यही नौबत तो ईब सै, जिस टाइम पर हम दिहाड़ी करके खा ल्यां हां, आण आला टाइम किसा होगा माँ, उसती विचार तू। बेटा, मैं जीऊँ इतना तमने दुख ना पाण दूँ, चाहे मन्ने दिन रात मेहनत करनी पड़ो, कितना ही काम करना पड़ो, मन्ने किमे काम मिल जाओ, चाहे मैं वो करूँगी, झाड़ू, पोछा, बर्तन, लत्ता, कपड़ा, एक बस, इन लोगों का जच के तो उनकी झूठ मान जाइए। बतेरे दिन कर लिया माँ, तो ईब करण की जरूरत कोनी है। तो और के काम करूँ मैं? सिमाई मन्ने आवै नी, कढ़ाई बुनाई मन्ने आवै नी। किमे कोन करना तने, जो करना है ना मन्ने आपे करना है। अरे सुन तो। यो छोरा कोनी मानै नी, ऊपर तै काके तै आवांगी दाब। देखी जागी, मालिक सच्चा तू है मेरा। लीली छतरी आले, करिए मेरे बालकां की तमन्ना पूरी। स्याणा, एक बात बताओ। तुम क्यों हांगा लगाण लाग रहे हो उस टेंगरे ने लेके? 10 दिन हो गए मन्ने देखते, घर में बस उस्से छोरी का जिक्र रहवे है और किम्मे बात कोनी पावे। थमने उसकी बेइज्जती करवाणी थी, वा दी करवा, जमीन हड़पणी थी, वा हड़प ली। फिर के फायदा इन सब चीजां का? जब वो अपनी मेहनत ते नौकरी लाग भी जावे सै, तो अपना के जावे है? एक बात का बेरा तन्ने? के? जै गधा घोड़ा के बराबर हो जाएगा, तो गधे घोड़े में फर्क क्या होया? मतलब? मतलब यो, वे पूरी जिंदगी गधे बना के रखने हैं, उनने खच्चर भी नहीं बनने देवे, घोड़ा तो दूर की बात सै। मैं कुछ समझी कोना जी। ये तो पंगे हैं, सब कामां में न्याल थे हम, तन्ने ले आके नाश कर दिया। के मतलब, के कहना चाहो तुम? देख्या, या बात भी ना समझी तू, या एक कमी तेरे दिमाग में। ठीक सै स्याणा, अब तो चाहे किम्मे कह लो, आ गई थारे, थारी किस्मत खोल दी मन्ने आके, जब बात आवे थमने। अरे मैं तो मजाक करूँ था, तू हर बात पर सीरियस क्यों हो जाया करे? सीरियस होने की तो बात कहो ही हो आप। तन्ने बेरा है ना, ब्याह में दोनों गाड़ी एक्सीडेंट हुई थी। हाँ तो हुई थी, तो उसमें मेरी क्या गलती? मतलब इस घर में जब कुछ भी गलत काम हो, उसकी जिम्मेदार मैं, और जब किमे सही काम हो, वो ना दिखता थमने। एक चीज नोटिस करी तन्ने? के? तन्ने 2 साल हो लिए आई ने। आज तक कोई अच्छा काम होया है? इब होगा, पक्का, श्योर। इब होगा? क्या होगा, बता तो सही। क्यों बताऊं, पहले माँ ते बताऊंगी। अरे मेरे तो फिर भड़क में ना रह जा, जो बात है ना इब बता दे, मन्ने सरप्राइज तै सख्त नफरत सै। इब तो स्याणा आपने वेट करना पड़ेगा। भगवान बताइए, देख, माँ तो पहला मैं सूं, तू माँ की लुगाई है कि मेरी? हाँ, हाँ, इब तो मन्ने बेरा है, बात पूछण खातर किम्मे भी करोगे। आप पापा बनण वाले हो। अच्छा, तो फिर नू बता, या बात किस किस तै बताई है? आप तै, और सिर्फ आप तै। अच्छा, तो सब तै पहले मेरे तै बताई है, और बता भी क्यों ना गी? हक तो मेरा बने है ना। हाँ, तो जब भी तो आप तै बताई है। बाकी एक बात और। अब बाहर आना कम कर दो और मेरा ध्यान रखा करो। तेरा ध्यान? तो फिर डॉक्टर का चेकअप करवाऊं? तो करवाना ही है यो तो। और नू तो बूझ लेंगे ना कि के खाना है, किस तरह रहना है, वजन उठाना है, नहीं उठाना, कितना उठाना है, तो ये सब तो डॉक्टर बतावेंगे ना। ठीक सै, कल चल पड़ांगे डॉक्टर के, एक बार माँ तै और बता दूंगी। डॉक्टर के तो फिर आज चलेंगे। आज? और के? चलो ठीक सै, मैं माँ तै बता आऊं। ना। क्यों? या बात इब ना बतानी, थोड़ा टाइम लगा के। ठीक सै जी, जेकर आपने ठीक लागे। चल, तैयारी कर डॉक्टर के चलने की। ठीक है। माँ। हाँ बेटी। तेरे धोरे आऊं थी, कई देर होगी बाट देखती ने। बेटी, वो सावतरी के थोड़े कपड़े रह रहे थे, वो धोण लागी थी, ज्यां देर लागी। अच्छा, मैं नू कहती मैं जाऊँ ग्राउंड में। भाई कोनी आया खेत में तै पानी देके? ना माँ, कई देर होगी उसकी भी बाट देखती आणी, वो आया ना है। फिर मखा धूप तेज हो जाओगी, फिर प्रैक्टिस ना होगी, इससे बढ़िया तो मैं इब्बे ही चली जाऊँ। हे बेटी, मेरी लाडो, भाई नै आ जाण दे, उसने गेले ले चली जाइए। ए माँ, के खावे है मन्ने? फिर भी बेटी, तू इसे लत्ते पहर रही है ना, के बेरा कौन के मजाक कर देगा और फिर तेरे पे उठना। माँ, सच में सूट सलवार में ना होया करता, मेरे तो पड़ भी जाया करती, और फिर पसीना में पसीना। अण मैं सही कंफर्टेबल हूँ, और फिर कोई किमे कहेगा ना तो देखी जाओगी। और लोग तो तन्ने भी बेरा है, बोलण के ही होया करे, तू इतनी ना सुण्या कर लोगां की, मत सोच्या कर उनके बारे में। ठीक सै बेटी। जाऊँ? जा। और भाई आवे ना तो बता दिए उसने, आ जाएगा वो। ठीक सै बेटी, ध्यान राखिए, घणी छोरियां के मैं रलगे ना, भाजा दौड़ी करिए। ठीक है। जाऊँ मैं? ठीक सै। ए टिंगरी। काका राम राम। और इसा राम राम है किमे गाम समाज की शर्म सै अक ना थारे? कोई और छोरी भी दिखे सै के तने इस ग्राउंड में? दौड़ मारण लाग रही, ओलंपिक में जाएगी। अरे के पहर रख्या यो? तेरे ऐसे सपोर्ट लगेंगे, नी घर कान हो ले सीधी। भाई, प्रैक्टिस भी ना हुई है इब्बे तो। 3 ही किलोमीटर हुए हैं, 10 किलोमीटर पूरे करने हैं, बाद में चली जाऊंगी मैं घर ने। अरे मेरी बात सुन, न्यू ना सोचिए तेरा बाप ना सै तो कित तै हांडेगी, हम जीवां इब्बे। किसने कही है तेरे ताईं दौड़ मारण की? भाई तैयारी करवाण लाग रहा है यार, वो ही आया करे मेरी गैल, आज ना आया। न्यू बता, आ ग्राउंड में कोई दिखे तने, हैं? अरे देख, ये कूणे में ऊत लिंगाड़े बैठे, अण नहीं सब कई तलाश रहा करे, समझी? ना, मन्ने एक बात बता, तू काल ने किमे 19-20 हो ज्या, ऊक चूक हो ज्या, कौन जवाब देगा? किसकी इज्जत उड़ेगी? तन्ने तो क्याहें की परवाह सै कोन्या, बस दौड़ मारूंगी। दौड़ मारे नौकरी लग ग्या करे के? तेरी माँ ताईं कहूंगा, टेम सिर तेरा ब्याह कर देगी, नहीं तो तू म्हारी कोट तहसीलां ही दौड़ मरवाओगी। हांडे जाओ फिर हाथ जोड़ते अफसरां आगे। इसा किमे कोनी काका। और रही बात ग्राउंड की, तो गांव का ही तो है, आड़े गांव के ही पावेंगे, कौन के कहेगा, क्यां का डर है? और किमे कसर रही तो बता दे, हमने सफाई ना मांगी, सीधी घर ने हो ले। ठीक सै भाई, आज तो मैं चली जाऊंगी, फिर आगे तो भाई के साथ ही आया करूंगी। आणा ही क्यों सै? कौन कहाण की? जब तक तै एक बार कह दी समझ में ना आओगे, अक और किमे काम बांधणा पड़ेगा, घर के भीतर बंद करके ताला मार द्यां तने, फिर तो डट जाएगी। देख भाई, थमने कही अकेले आण की बात, मैं मानण ने तैयार हूँ, लेकिन रही बात प्रैक्टिस की, तो वा तो मैं करूँगी। और जे थम घणी घणी वा करोगे, तो मैं आज भी अपनी प्रैक्टिस पूरी करके जाऊँगी। तू थपेड़े खाओगी मेरे धोरै। तू मार के दिखा। घर ने हो ले। बेशरम हो रही है, के फर्क पड़ै इसका थपेड़ां तै? इसी इसकी महतारी सै, हांडै वा भी घर घरे, छोरे का कोई अता पता कोनी, या कित तै हांडै है। क्यों अता पता कोनी? दाऊ बेरा है, मैं मेरी माँ ने बता के आ रही हूँ प्रैक्टिस करण खातर, और मेरा भाई मजदूरी पे जा रहा है। तो फिर तू भी जाके मजदूरी करे ना, टेम सिर अपने पीले हाथ हो जा। थम तो चाहो ही न्यू हो कि मैं मजदूरी करूं, पर वो कदे कोनी होवे। अरे हम तो बेरा, म्हारी मान लेगी तो चैन पावेगी ना, हांडेगी दुखी होती। अपणा छोरा ने तो कामयाब कर ले पहले। अरे इस धोरै तो घणे काम सैं, घणे कमा राखे सैं, यो तो बैठे बैठे भी खा लेगा। थारी सोचो। म्हारी बराबरी करें। बेटा, तन्ने भी कई बार लगा दी, मन्ने जाणा तमन्ना गेल जा रहा। बे वहाँ न्यू है, पाणी चाल रहा था, अगले ने भी लोभ हो गया, उसने 2 घंटे और पूछ लिए, तो फिर वहाँ लग गया था, के छोड़ा राह में। सही है भाई। मैं ना जाऊँ आगे तो किते भी। क्या हो गया बेटी? वो मेरा काका नहीं है, उड़ै ग्राउंड में मिल गई माँ, मेरी बहुत भूंडी बेइज्जती करी है, किमे किमे सुणाया है मेरे ताईं। क्यों? बोले, "बेशरम इसी तेरी माँ हो रही है, बेशरम, ने किमे काम तो सै कोनी, छोरी ने ग्राउंड में भेज दे हैं लंगवाड़ा के सामने।" के मतलब हुआ इस बात का? अरे तो माँ ने किसा के कर दिया? हम तो किसे का आंख के में घाले भी ना रड़कदे। ये मानना कोनी, ठीक सै, इनका सुहाण कोनी। बेटा। ये बालक कुकर बाहर लिकड़ के कामयाब होणा चाहवै है। मन्ने नू कह दी, नू बोला, "तेरे मुंह पे दूंगा ये।" मन्ने नू कह दी, "मको मार के दिखा।" मेरे एक थप्पड़ भी मारे फिर। अच्छा है। हाँ। बेटी, मैं पहले नाटूं थी, तू इसे लत्ते पहर के ना जावे। इन लत्ते में के खराबी है माँ? बेटी, हम गरीब सां, अर ये लत्ते पहरी है ना, इनमें गरीबी ना झलकै। न्यू लागे इसा अमीर बाप की बेटी है, अर या बात बर्दाश्त हो कोनी उन पे। या छोरी जो लत्ते पहर के जा रही थी ओड़ै, ये उनका बाप के पीसे कह रहे हैं के? खून पीसे की कमाई लाग रही है म्हारी, और पहर के म्हारी तो न्यू ए जागी, कुण रोकेगा, मैं देखूंगा उनने। अर उनकी के बहू पहरती कोनी माँ, उसने कोनी कहंदे, लेकिन छोरी पहर रही है तो ऐतराज है। हूँ तो वे नू भी पूछण कोनी आंदे, तन्ने के चीज की जरूरत है, के चाहिए, तेरी माँ ठीक सै कि ना, बस ताने मारण ताईं मतलब है। इसे पूछण आले होंदे ना, तो इस तरह के बोल कोनी बोल रहे। बेटी। उनका दर्द सै बे माँ, बहुत घणा। आगे सारी उम्र म्हारे गुलाम बन के रहवैं। मैं तन्ने कहूँ, तू छोड़ दे इसने, तेरी या क्यों छोड़ दूं? कोनी छोड़ूं। अर तम दोनों जाओगे उस तै बात करण खातर, क्यों कही मेरी छोरी तै आगा किमे नहीं कह दोगे? मैं जाऊंगा, चिंता ना करे। और तन्ने नू तैयारी करनी है और आगे बढ़ना है, किसी की सुननी नहीं है। अरे तू किसी की सुन के ना, और नू शर्म मान के ना, डर के ना अपने घर में बैठ जाएगी। बेटा, एक सै तू, और वह इतने बेशरम सै। तो फिर? किरा कित घेर घोट के न सिर फोड़ देंगे, मार। मरना ही होगा ना, मरना ही है ना। ना बेटा। तो फिर क्या बात होगी, रोज नू? क्यों मर जाएगा भाई? और वे इतने वो हो गए क्या कि नू मार के गेर देंगे? चल, तू एकला ना जा, मैं चलूँ। तू मन्ने जाण दे, मैं बताऊंगा उन्हें। आराम से बात करिए भाई। बेटी, इसका इसा सुभा सै, यो लड़ पड़ेगा, तू मन्ने बता दे रे एकली ने, भाई आगे क्यों बतावै थी? गरीब का दो धक्के फालतू लग गए। तन्ने बेरा है, उड़े ग्राउंड में और भी थे, उनके आगे मेरी बेइज्जती करी है। बस बेटी, रो ना। काल ने उनने मैं मिल जाऊंगी तो वे भी तो बोलेंगे ना। रो ना बेटी, ये आंसू पड़े ना म्हारे, मालिक एक एक आंसू का हिसाब ले लेगा उन पे, तू चिंता ना कर। मैं तो चाहूँ भी नू ही हूँ, एक एक आंसू का बदला ले भगवान, और जो जिसकी गेल्या बुरा करे उसकी गेल्या उस तै तिगुणा बुरा हो। ए बेटी, चाहूँ तो मैं भी न्यू हूँ कि तू अपने पाँव पे खड़ी हो जा, पर दुनिया होण कोनी देंदी। तू न्यू कर, ये लत्ते बदल ले, मैं जाऊँ भाई गेल, कदे वो रोला कर ले। ना, तू रहण दे, वो आराम ते बात करके आवैगा, नहीं तू और किमे सुण के आओगी, फिर बीमार होके पड़ेगी। बेटी, वो छोला घणा सै, किमे कह देगा, अर वे दोनों बाबू बेटा एक से हैं, न्यू कह देंगे म्हारे घरां बड़ के ना अर रोला करण आया है। बड़ के के यार, वे भरी उसमें ग्राउंड में मेरी बेइज्जती कराई, वा कोनी दिखै उनने। बढ़िया है, बढ़िया बढ़िया कह के आओगा, फिर आगा तो मेरे तै कदे किमे ना कहेंगे। और मैं शर्म करूँ हूँ बस बड्डा होण की, कि ले बड़े हैं, बड़े हैं, तेरे अपने हैं, अपने हैं। पर नू गोभी खोदेंगे ना, नू बेइज्जती करेंगे मेरी। बस। मैं ना सुणूंगी। कोई बात नहीं, अपना टेम सुणन का सै, उनका क्यों है माँ सुणन का? गरीब हाँ, अपने कमा के खाण लाग रहे हाँ, ठीक सै, अपने घर में जुकर भी रवां, चाहे रूखी सूखी प्याज गेला कितरा ही खाओ, हम सुखी हाँ ना, उनने तो कोनी सहते ना, फिर वे क्यों? रपिये का अर लाठी का जिसके धोरै ब्योंत हो ना बेटी, नोट अर वोट जिसके धोरै हो ना, वो चाहे कितना ही गंदा हो, उसके तो 10 खड़े हो जाएंगे पक्ष में। अपने कोई भी कोनी। नहीं। जिसका कोई कोनी होंदा ना माँ, उसका भगवान होया करे। वो ऊपर आला अपना आप बदला ले लेगा सब क्यां का। तू चिंता ना कर, चल, पाइया क दूध ल्या राख्या तेरी खातर, अर थोड़े बादाम पीस के गेर राखे। क्यों ल्याओ थे तो बिना बात का? बेटी, प्रैक्टिस करके आओ ना, मन्ने भी बेरा, मैं भी तेरी माँ लागूं। चाचा! अरे कौन सा है? प्रदीप सूं। के हो गया, क्यों पोकाले मारण लाग रहा है? के चाहो तम ही? अरे किमे बात भी हुई होगी, ताता तावला हो रहा है। मेरी भाण नै मैं मेहनत कराण आला, उसनै मैं लेके लत्ते पहराण आला, थारै के तकलीफ है? अरे उजड़े चमन, कौण, तन्नै बेरा है? मेरे बाप के सामने कतरा बोले तू? मन्नै के बेरा कौन के सौदा है, अर किसे किसे का बाप हो, मेरे किमे फर्क ना पड़दा। अर मन्नै अपनी भाण तै ऊपर कोई कोनी लगदा। अर मन्नै मेरा बाप तै। तेरी पति करो ही है। अरे, ओए, अरे, बात सुन ले रे। अरे, घर में आकर मारे बैठा है। अरे, रुक जा, रुक जा रात तू। और सुन तू, मेरी बात सुन। साले नाड़ा मार दूंगा। मेरी बात सुन ले फिर, पुराने एक बार है। बात कोनी बताओ, बात के सै? हूँ पिलमण लाग रहा। क्यों? और मैदान में जाके नहीं दिखे, के कही है? शर्म आई तन्नै? आज तो कही है, और आगे तो ग्राउंड में नहीं बड़न दूंगा। क्या कोनी बड़न दे ग्राउंड में, तेरा बाप का हो? अरे बात सुन के, बात भी हुई होगी, बात कोनी बतावे? बात है, इसने पूछ ले काला मुंह वाला ने, इसने जाके के कही उड़ै? इसने ठीक कही है, अरे इसने कोनी, मैं भी था उड़ै। तो एक बात सुन ले कान खोल के ने, आज के बाद में मेरी भाण ती कुछ कह दिया ना, तो धूल में मिला दूंगा सारे सौदा ने। और आज का पाछा जब तेरी भाण उस ग्राउंड में पाएगी ना, उसके पायां तोड़ देंगे, बता दी है। म्हारी तो रोज जागी री, इब जागी, बोल के करेगा तू? अरे थारे ऊपर कोई बड़ा बूढ़ा कोनी, कोई समझावणिया, तो थम मन में उतांड होगे के? हाँ, तू समझाणिया हमने, कदी हितैषी बन गया म्हारा तू, सदा ही सत्यानाश करने की सोचे है। अरे ओ, इतनी सुण्या करूं, जब फालतू बोल गया ना, गोली काट दूं वहां के, कुणबा घाणी हो जाएगी। अरे डट जा तू बहादुर खान है, तेरी पिंडी कामण लाग रही है, रिवाल्वर चलाओगा यो, एक थप्पड़ मार दिया ना, सणक आओगा। अरे ओ छोरा, फालतू तो बोले ना, डांटना है ना तो अपनी भाण ने डांट, हमने नी। म्हारी ठीक सै, तू अपने डांट ले ना, एक तो यो बुढ़ाड़ी की शर्म भाज रही। अरे जी, इसका हक तो नू बणे सै, अगर म्हारी मदद करे यू, अच्छा रास्ता पे चालण की कहवै, यू म्हारे रास्ते रोके। तो एक काम करो, झोली पसार ल्यो, फेर तो मदद हम कर भी देवां। मेरी बात सुन ले, इबे इस शरीर में जान सै, कमा के खावांगे, मांग के कोनी खावां। इस जान ने ना जगह सिर लगा ले और उसके पीले हाथ कर दो टेम सिर, ना इज्जत उड़ जाएगी ना, फिर क्या मना रहेगा। कोई दिक्कत कोनी है, उसकी चिंता हमने है, तू चिंता करनी छोड़ दे। ओ बाबू। अरे थम कौन सो? ओ बाबू, मन्ने बेरा पाट गया, ये छोरी की कमाई खावेंगे। हम तो किसे की कमाई खांदे हो, लेकिन थारे बारणे कोनी आवां। म्हारे उस घर में हम तीन सदस्य हां, किसे का रास्ता रोकण की कोशिश करी, किसे के बारे में अच्छा बुरा कहने की सोची, देख लिए, अपना बखत ना विचार लिए। दो टेम का टूक कोनी, बात म्हारे ध्यान तै न्यारी। जै यो हांगा किते दिहाड़ी मजदूरी में लगावे, तो अगला 100 रुपये फालतू और दे, आड़ै आके हांगा ही करे है। अर तू भी चप्पल ठा के भाज्या है, न्यू नी फरसी काढ के साले के सर में बैठा दे। जोड़ लेता एक बार और हाथ में, होए जाता राजीनामा। ठीक सै, इब जो हो गया सो हो गया, पर उसने डांट लियो, कदे फेर ग्राउंड में मिले ना वा। वा तो डटगी, जै इब के मन्ने दिख गई ना ग्राउंड में, राड लेके जाऊंगा, उड़े टांगां तोड़ दूंगा, अपने पायां पे घरां भी ना आवैगी। तेरे गैल चलूंगा बाबू मैं। चाल पड़ी, दिमाग खराब कर दिया। श्याणा, इतना गुस्सा मत ठाया करो आप, आपकी देही में इतनी जान कोन्या। देखिए, गोड्डे में कपकपी चढ़ रही है तेरे। चल, सरसों का तेल ल्याऊं मैं, के मालिश कर दूंगी। इनका, ये करें हैं सारे काम। माँ। हाँ। आधा हौसला तो तू तोड़ दे मेरे बाबू का। किम्मे हौसला ना तोड़ती मैं, जो बात है ना वा बताऊं हूँ। चल भीतर। चल भीतर। साला की इसी तिसी नहीं कर दूं तो मन्ने बताई थी। क्या हो गया? इब शांत भी हो जाओ, इस बात ने लेके बैठे रहोगे? अच्छा, तन्ने बड़ी मेर आवे, मेरे घर ने बड़के और मेरे मार के गया, जिंदा नहीं गाड़ दूं साला ने। अच्छा, तो फिर अब थम के करोगे? किम्मे ना धरे इन सब में, बाद में थाना तहसील होती डोलेगी। किम्मे थाना तहसील ना होवे, लास्ट में होना है राजीनामा, और वो लेंगे कर। फिर थमने राजीनामा ही करना सै, तो फिर लड़ाई क्यों करो सो? सिर तो पाड़ दूं। श्याणा, मान भी जाओ। देख, जितना काम सै ना, उतना कर ले। रोटी टुक्का और अपने सो ले आराम तै, समझी? म्हारे मामले में ना इंटरफेयर ना करे। प्यार तै समझाऊं श्याणी मैं। ठीक सै, मैं तो किम्मे ना कहती, थाने जो ठीक लागे करो, मेरी कौन सी मानो हो थम। तो ज्ञान मत बांट्या कर बिना बात का। तावले टिक पो ले। रोटी घाल दूं? अरे ये इतनी टिक्कड़ हम डांगर सां के? थारी खातर कोन्या इतनी, वो मेरे भाई भाभी भी तो आवे हैं, फिर सोची मैं एक बार भी बना दूं, बार बार कौन बनावेगा? तो माणस खावेंगे गैल वे? के मतलब? इतने टूक कौन खावेगा? तुम तो बस हरी बब्बा सा रहा है। अरे यार, क्यों मारा? कम ना पड़नी चाहिए, फालतू रह जाएगी, डांगरां ने गेर देंगे। हाँ, डांगरां ने गेर देंगे, साला घर ने बुआ देगा तीनू। एक बात बताओ, बाट चढ़ाओ, उसमें भी तो गेरो ना जे, फिर क्या हो गया, दो चार रोटी गेर दोगे तो? दो चार रोटी गेर देंगे, घर का ओट लेण खड़ी हो रही है, मेरा बाप ने छपर थाव करया है। मतलब और कहीं का गुस्सा मेरे ऊपर तारना ठाड़ता है। अरे बेटा, ध्यान तै ठाइए रे सीटी, कदे को लाग जा खोबड़ा हाथ में, अर फिर एक हफ्ता खातर घरां बैठ जा, यो टेम दिहाड़ी करण का सै, हैं? किम्मे कोन लागे माँ, मैं न्यू कहूँ हूँ, थोड़ी स्पीड में हाथ चला ले। अरे बेटा, सवेरे आगे लागी थी, परले किले के सारे बांध आई। यो दोफारा समा छाया छाया में बांध ल्याई तने। अर देख तने काट देण एक एक फरड़ा बगा रख्या बेटा। उदन पाणी भरया था इसमें गोडा गोडा है। ठीक सै, जोड़ जोड़ के बांध दूंगी भाई। ओ चाचा न्यू कहो था, आज शाम तक कट्ठी कर दो, अर ये बन जाऊंगी तो तड़के सवेरे ती सारा काम बन जाओगा, जो मालिक डट्या रहा तो। ठीक सै बेटा, तावला तावला काम करेगा तो कोई आगे बुला लेगा, अर नहीं आजकल मजदूरियां की टक्कर बाजे सै। जब्बे तो लाग रहा हूँ मैं, नहीं तो 7 मण में कोनी उठदे बाजरा ने, और आप 5 मण में काटण लाग रहे हाँ। सही कहो है भाई, ये उठा के। काटोगे, टेंशन क्यों ले हो? के बात है भाई? मतलब म्हारे गा करके और थम दिहाड़ी कर लोगे आराम से? क्यों, करके भी कोनी खाण दोगे? खेत तो थमने खोस लिए। अरे करके खाण जोगे कर्म तो कोनी कर रहे थम। कितनी गली में खींचा, कितने को माफ करा, गलतियां पे गलती, गलतियां पे गलती, हैं? बकवास नहीं चाचा, पहला बताऊं, गला छोड़ियो। अरे तेरे ये तो तेवर तने ले बैठे, ये तो मेरे खटक बैठ रहे उस दिन की। भाई डट जा, डट जा, सिला खा। देवर, छोरे ने किमे ना कहो, जो बात करनी है मेरे से करो। तो के बात सै? तन्ने कह दिया, अरे मने दया आवे है तेरे पे, तो बूढ़ी होगी, मखा रे बूढ़ी का क्यों मखा? हाथ जोड़ू हूँ, हमने कर खा लेने दो। हाँ, तो इस पर जोड़वा दे। क्यों हम जोड़ूं हाथ है? हाँ? तेरा कर्जा भरता हूँ के? बेटा। ओए! बकवास। अरे! राज! खड़ी रहने। साले का। कोई सही है। अरे बचाइए। बांध साले ने। बांध अड़े। पकड़ पूनम इसने। बांध। बांध। पकड़ ले ना, देख लिए फिर। पकड़। ए, बांध। छोड़ दे, मैं तेरी क्या खातर? इसका हांगा काटना है। माँ बरगी है, माँ तो कोनी ने। अरे बेटा। घणी चोट खा जाएगा, घणी चोट खा जाएगा। अच्छी बात नहीं रहोगी। अरे अच्छी बात तो हम कर देंगे। मेरे गाम राम को सकना, बचाइयो रे मेरे छोरा ने। मार दिया रे। बांध साले ने। ए बेबे, छोड़ दे। इसकी गर्मी काटांगे। ए, हमें मजदूरी करके खावां। जमींदारी में पां में सैंडल अच्छे ना लागते। न्यू कर, काट ने। काट, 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 काट। अरे, काट ले। काट, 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 काट। अरे, काट ने। हैं? और गर्मी रह रही है क्या? हैं? हाँ? मेरे घर में आके तू मेरे पाठा होगा, हैं? मेरे बाबू पाठा होगा, मेरे बाबू पाठा होगा। रुक जा, रुक जा। हैं? राज, माफी मांग, माफी मांग। बोल काका, सॉरी, गलती होगी। बोल। मतलब भी कोन्या, जान तै मरणा मंजूर है, माफी कोनी मांगी जाए। और वा भी थारे बरगे कुत्ते इंसानां तै। रे बाबू कुत्ता बोल रहा है, रे बाबू कुत्ता बोल रहे हो। ये जलगी पर बट नहीं गया। राजू भाई, हाँ? जान तै मर जा। अरे मर जान दे साले ने। भुगत लूंगा, तारीख भुगत लूंगा। हाँ, बढ़िया है बात है। इस तरह वाला। बोल, सॉरी बोल पहले, सॉरी बोल। बोल। बेटा, ए बेबे, छुटवा दे मेरे में। ए, तू छुटवा दे दे। तक जा ना किच्चा की। बेटा रे, ए मेरा बेटा मार दिया। बांध दे उसने। अच्छा, नुए चली जाएगी के? बेटा रे, छोड़ दे, हम थारी काली गऊ। मेरे बेटे ने के बुरा करा के थारा? छोड़ दे रे मेरे बेटे ने, छोड़ दे। पुलिस धोरै फोन किसने कर दिया? भाज लो भाई। हम पे भाज चलो। रुक जाओ, डरो मत, हम आप सोल्ट लियूंगा। आण दो इनने। ये सिस्टम है बाबू यो। छोड़ दे दे। बाबू, ये तो तमन्ना है। हाँ, अरे इस ड्रेस में? ड्रेस ड्रेस नहीं बाबू, दोनों गाड़ी देख, पुलिस आळां तै भरी है। देख, ए भाई, छुड़वा दे तो। ए भाई। हाँ, क्या है? क्यों बाजे बता दिया? बतेरी होली है। अरे डट जा तू, करवाओगा सारा काम चौपट। बाबू, तू तो न्यू कह था, मामले ने मैं अपना आप देख लूंगा। यो सौदा के है, डरण क्यों लग रहा तू? सौदा के है, मैं बताऊंगी। आईएएस ऑफिसर तमन्ना सिंह, जिला कलेक्टर। अरे थमने मैं बताऊंगी, बुरे का नतीजा बुरा क्यूकर मिल्या करे। आगे ना हो। खुलवा भाई ने, खुलवा, खुलवा, खुलवा। यो बांधा क्यों है, पहले तो न्यू बताओ, क्या खातर बांधा है? ए, यो म्हारला है नहीं हो। तै सौ बै नाट्या था, रोला झगड़ा ना करिए। आके खेत में भाई के साथ गुलाई करे हैं। काका, रहण दे, दूर तै सब किमी देख लिया है मन्ने, के करण लाग रहे थे के ना। थोड़ी बहुत तो शर्म करते। अरे खून के रिश्ता की, रिश्ते नाता की किम्मे कोनी के थमने? बेटी, तेरे भाई के बहुत मारे इन दोनों बाबू बेटे ने। अरे ये तेरी काकी मेरे भी मारे। चिंता ना करे माँ, एक एक का बदला लूंगी, एक एक का। जितनी मेरी माँ रोई है ना, उतनी थम रोओगी। जितनी मेरे भाई के लागे हैं ना, उतने थारे लागेंगे ही। ए, इतनी बड़ी बात कोनी बेटी, यो तो घर का आपसी मामला है, बैठ के सुलझा लेंगे। शर्म आवे माड़ी सी। बेटा, डूब के मर जा किते, जगह बांधी हो तो। ना, तू ना मारे, ये तेरे बाप का छोटा भाई, तेरा काका लागे, तेरा ठाणा बनता कोनी। मेरा नहीं लगदा यो साला। ना माँ, हाथ हटा ले, आज ना रोके, आज मेरा भाई बोलेगा। क्या चीज खातर कोनी तरसाए इनने आपी? रोटी, कपड़ा, मकान, खेत, सब कुछ छीन लिया, सब कुछ। ईब? ईब बेबे, अपनी जान के दुश्मन बने रहे ना, क्यों? ईमानदारी तो करके खाण लाग रहे हाँ, और वा ईमानदारी इनका हजम कोन्या। क्यों? क्योंकि इनकी चौखट पर जाके हाजिरी कोन्या मारते ना आपां। माफ कर दे हमने। म्हारे दौर तो दूर हो जा। माफ कर दे। काका, इब तो तन्ने थाना जाया ए बेरा पाटेगा। थाना? हाँ, फिर दर्द तकलीफ के चीज होवे है। बेटी, यो अपना परिवार का मामला है, इसने बाहर ना उछालो। परिवार है? यू परिवार है? या वा ए छोरी है। के कहा करते तम बाबू बेटा? आवे थोड़ी बहुत याद है। अरे इंसान का नाम तो तम कलंक हो, मर जाओ किते। देवर, या छोरी भी तेरी है, पर कदे उन नजरां तो देख्या कोनी तमने, अक या म्हारी है। माँ। हमेशा तमने दुबात राखी। क्या चीज की बन रही है तू? इब भी उम्मीद रखे है अपने को? नहीं, हम ना जानते इनने, कौन है ये। मैं उम्मीद ना रखूं, पर इसने मैं याद दुआऊं कि यो भी एक बेटा का बाप से। इतना म्हारी छोरी पे ध्यान दिया, इतना अपने बेटा पे ध्यान देंदा ना, तो यो भी इसके बराबर में आज अफसर लाग के आवे। माँ, यो किसे का बाप कोन्या, पर ये एक दूसरा किसे के कोनी, ये सिर्फ है तो धन दौलत के। तू तो एक औरत थी, तन्ने भी कदे नू ना देख्या कि हम कितने दुखी हाँ। थारी सजा पुलिस देगी। लेके जाओगी या तो हम अपना आप जाके बैठो हो। बेबे, मेरी बात सुन। पुलिस लेके जावे या खुद ते जाओ हो? चले जाओ उरे तै। बेटी, आज तन्ने तेरे बाबू का सपना पूरा करया। जे वो जिंदा हुंदा तो उसकी पगड़ी इतनी ऊंची होंदी। तन्ने मेरा मेरा नहीं, पूरा गांव का नाम रोशन करया। इसी बेटी सब ने देव भगवान। ठीक से बेबे, तू कामयाब होगी ना? हाँ भाई। बढ़िया है। चल बेटी। अपने आप जवाब मिल जाएगा इन्हें। फिर ने और के जवाब मिलेगा? मिल लिया।